नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते अज्ज ऐतबारै दे दिन किश खट्टी मिट्ठी यादां परोने आस्तै अ'ऊं पुज्जी चुकी दी आं इस वक्त चट्ठा। ते इत्थै मेरी मलाटी होनी ऐ इक बड़े प्यारे जे बच्चे कन्नै, जम्मू दा बच्चा ऐ, तुस उसी बड़ा प्यार देआ करने ओ। बिल्कुल, में गल्ल करा करनी सहजदीप दी, क्योंकि अज्ज इक कार्यक्रम दी शुरुआत होने जा करदी ऐ। कार्यक्रम दा नांऽ बड़ा खास ऐ, बड़ा दिलचस्प ऐ, मेरे दिला दे बड़ा करीब ऐ, क्योंकि डुग्गर दा खान पीन, यानी कि डुग्गर प्रदेश च अस रौह्ने आं, किस चाल्ली दा खान पीन ऐ, किस चाल्ली दा पहनावा ऐ, किस चाल्ली दा कल्चर ऐ, एह् इस कार्यक्रम दे माध्यम कन्नै तुसें सारें गी दस्सने दा हर हफ्ते अ'ऊं प्रयास करगी। ऐतबारै दिन दी इक शुरुआत होई ऐ, यानी कि अज्ज पैह्ले एपिसोड दी शुरुआत होई ऐ ते अज्ज दिक्खने कि सहज ने साढ़े आस्तै केह् किश बनाए दा ऐ, किस चाल्ली दा ओह् डुग्गर प्रदेश दा खान पीन जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे समक्ष रक्खने दा बी प्रयास करङ ते अ'ऊं बी कोशट करगी कि तुसेंगी जरूर दस्सां। ते चलो आओ चलचै फिरी सहजदीप दे घर। ते फाइनली में दिक्खा करनी आं, सहज ना बड़ा मशरूफ ऐ कॉफी बनाने च, क्योंकि सहज ने बोलेआ कि में सारें शा पैह्लें तुसेंगी कॉफी पलानी ऐ, ते कोई नमीं चाल्ली दी कॉफी बना करदा ऐ। सहज, चलो गल्लबात ते करी लैन्ने, पर पैह्लें सारें शा पैह्लें एह् सनाओ कि तुस साढ़े आस्तै केह् बनान लगे ओ? मैं लैटे कॉफ़ी बना रहा हूँ। अच्छा। हाँ। अद्धे लोकें गी समझ निं आना जां अद्धें गी आई जाना, लोकें आखना में लत्तां पवान आई दी ऐ इत्थै सहज कोला, क्योंकि लाते, जिसलै तुस कुसै बी कॉफी हाउस जन्ने जां फिर तुस कैपेचिनो ऑर्डर करने, सिंपल कॉफी करने, फ्रैपे करने, ते लाते नाम बी जेह्ड़ा इंट्रोड्यूस होई चुके दा ऐ। ते लत्तां निं समझी लैओ, पर सहज दे बनाने दा तरीका काफी यूनिक है। सहज, ये प्रोसेस जो है, इसके बारे में थोड़ा सा बताओ आपकी, लाइक, क्योंकि एक नॉलेज होना बहुत ज़रूरी है, so how you doing that? पहले ये पोर्टाफिल्टर है कॉफ़ी मशीन का, इसके अंदर कॉफ़ी डालनी है और ये एस्प्रेसो बाहर निकलेगी। फिर 45 ml या 50 ml का शॉट डाल सकते हो आप ग्लास में। उसके बाद ये स्टीमर एक ऑप्शन आता है फ्रॉथ करने के लिए और गर्म करने के लिए। इसको आप, थोड़ा टाइम लगता है इसको फ्रॉथ होने के लिए। ये देखो कितनी स्ट्रॉन्ग स्टीम है, बाहर निकलता है दूध। इसको फ्रॉथ करके फिर इसके अंदर जैसा भी आपको डिज़ाइन है, सिंपल बनानी है, कैपेचिनो, लेटे। लेटे और कैपेचिनो में क्या है, कैपेचिनो थोड़ी कड़वी होती है, लेटे क्रीमी टाइप होती है। और बहुत ऑप्शंस हैं कॉफ़ी के, मकियातो है, फ्रेपेचिनो है, बहुत हैं। और अपने अपने मैं चाहूँगी कि आपका ये जो मेन्यू है, एक मेन्यू वहाँ पर पड़ा हुआ है, मैं वो भी सबको दिखाना चाहूँगी कि सहज किस हिसाब से अपना एक मेन्यू तैयार करके बैठे हुए हैं। तो यानी कि सहज, आपके घर पे गेस्ट वेस्ट आते हैं कि आपने ये सबके लिए रखा हुआ है? गेस्ट आते हैं, उनको देता हूँ, मतलब गेस्ट जिनको नॉलेज हो कॉफ़ी के बारे में। तो काफ़ी सारे, मैं देख रही हूँ नाइन आइटम्स यहाँ पर हैं, लाइक नौ तरीके दी बक्खरी बक्खरी कॉफियां तुसेंगी पीने थ्होई जाग ते केह् चाहिदा? और सहज, सबसे इम्पोर्टेंटली आप अपना एक कॉफ़ी मग मुझे ज़रा दिखाइए, क्योंकि इसमें एक बहुत इंटरेस्टिंग मेरे को लगा है, कॉफ़ी बाय सहज। लाइक, ये कहाँ से थॉट आया यार? लाइक, ये जैसे स्टारबक्स अपने स्टिकर लगा के देते हैं ना, वैसे मैंने यहाँ पे कांटेक्ट किया किसी प्रिंटिंग वाले को। मैंने बोला स्टिकर्स चाहिए, तो उन्होंने बना के दिए और मैंने सोचा कि मैं कप्स पे लगाऊंगा। बिजनेस पॉइंट ऑफ व्यू से भी सहज ने कोई कमी नहीं छोड़ी है। घर वाले must be proud of you. Yes. चलो, ये ठीक है, सहज का फ्यूचर सिक्योर है क्योंकि लड़के को बिजनेस करना आ गया। क्योंकि अगर कॉफी बाय सहज एक 10वीं के बच्चे को अभी आइडिया आ सकता है, तो सोचिए ये बच्चा आगे चल के क्या करामात बताएगा। तो now अब ये प्रोसेस क्या है, ये इसके बारे में ब्रीफ करो। ये बस मिल्क को पोर करो एस्प्रेसो के अंदर, जैसे भी डिज़ाइन या आपको कुछ भी चाहिए। लैटे में थोड़ा मिल्क ज़्यादा लगता है और फ्रॉथ ज़्यादा होती है। नहीं, तुम्हारा तरीका मुझे बहुत पसंद आ रहा है सहज, I must say. Thank you. जेह्ड़ी बी मावां फिलहाल इस एपिसोड गी दिक्खा करदियां, उ'नेंगी में इक गल्ल जरूर गलाना चाह्ङ कि अपने मुड़ें गी सहज आंगर रसोई जरूर भेजो, क्योंकि जे सहज दी मम्मी उसी रसोई भेजी सकदी ऐ ना, ते दिक्खो किन्ना आराम ऐ मम्मी गी। मम्मी अपने कम्म च मसरूफ न। इंट्रोडक्शन देना अ'ऊं भुल्ली दी आं, क्योंकि उं'दी मम्मी आपूं बी इत्थूं दी सरपंच न, ते गल्ल करचो जे करियै उं'दे कम्म काज दी, ते हैक्टिक स्केड्यूल रौंह्दा ऐ। ते फिर ओह्दे परैंत घर आइयै रुट्टियां चुप्पड़नियां, ते दिक्खो सहज किन्नी मदद करदे। सहज, मम्मा की भी मदद करते हो कि नहीं? हाँ, मम्मा की मदद करता हूँ। बाकी सच मैं मम्मा से पूछ लूंगी कितनी मदद करते हो। नहीं, करता हूँ थोड़ी बहुत। चपाती बनाने में, क्योंकि that's the toughest thing to do. कल रात को मैंने बनाई थी। मतलब, सच बोल रहा है बच्चा, है ना? अच्छा, चपाती, apart from chapati, any other thing, any other speciality जो तुम्हारी मम्मा को तुम्हारी पसंद हो? हेल्पिंग, थोड़ा हेल्प कर देता हूँ यूटेंसिल्स में या फिर खाना बनाने खाना में। बनाने में, लाइक, हाँ। क्या स्पेशल? स्पेशल मम्मा खुद ही बनाते हैं, बट जब कहीं मम्मा बाहर कहीं बिजी हों तो मैं फिर खुद बना लेता हूँ। जैसे मैगी होगी, मतलब ज़्यादा बड़ा नहीं, घर के लिए नहीं, बट मैगी हो गई या फिर कुछ भी, चपाती, हाँ, कुछ भी। मतलब, और जब गेस्ट वगैरह आते हैं, मम्मा बोलते हैं कि सहज, आज तो किचन में मेरा सहज ही मुझे मदद करेगा, ऐसा बोलते हैं? नहीं, ऐसा नहीं, वो खुद ही बना लेते हैं या फिर सर्वेंट आ जाते हैं बनाने के लिए, बट मतलब, मम्मा भी सपोर्टिंग है। और जहाँ तक मुझे लगता है कि पेरेंट्स का सपोर्ट होना हर एक प्रोफेशन में ज़रूरी है। आज अगर सहज की मदर को लगता है कि उनका बेटा किचन में कुकिंग करके अच्छा एक्सप्लोर कर सकता है या फिर बुलंदियों को छू सकता है, then why not you? अगर आप लोगों को भी लगता है आपके बच्चे में कोई ना कोई ललक है, कोई ना कोई हुनर है, तो उसकी पहचान तो आप ही लोगों को करनी है। सिर्फ कॉफ़ी बनाना आप लोगों को लगता है कि टैलेंट नहीं है, मुझे लगता है कि इसमें ये जो टैलेंट छुपा हुआ है, आने वाले कुछ सालों में ये आप लोगों के सामने आएगा। और मुझे ऐसा लग रहा है कि शेफ सहजदीप कुछ सालों में सुनने को आ जाएगा। सुनने में कितना अच्छा लग रहा है? इंशाल्लाह, जल्दी। जल्दी। जी। चलो, हम ईश्वर से भी यही प्रार्थना करेंगे कि सहजदीप शेफ जम्मू का, ठीक है, क्योंकि आपकी मम्मा से जब मेरी बातें हुई थी तो she has, you know, another different plans for you. तो कभी उन्होंने शेयर किए हैं any other plan of your life? बस उन्होंने ये बोला है कि करियर पे फोकस करो, 12th करके एचएम करो और अब्रॉड चले जाओ। मतलब, प्लान सेट है लड़के का कि बाहर चला जाएगा। मतलब, हमारे लिए अच्छा है। और सहज के साथ आप लोग कौन सी रेसिपीज बनाना सीखना चाहते हैं? क्योंकि मुझे ऐसा लग रहा है कि एक 10th class के बच्चे को कितनी रेसिपीज आती हैं, ये तो हम इनका टेस्ट तो लेते रहेंगे, प्लस आप लोग सहज से क्या बनवाना चाहते हो, कमेंट सेक्शन में ज़रूर लिख के बताइए। ते फाइनली सहज ने कॉफ़ी ते बनाई दित्ती ऐ, पर सहज, में चाहांगी सारे शा पैह्लें तुस कॉफ़ी अपनी मम्मा गी देओ। Thank you. ते चलो, कॉफ़ी बाय सहज, जिस स्हाब दी एह् झाग तुस दिक्खा करदे ओ, एह्दे कोला लग्गा करदा ऐ प्रोफेशनल तरीके कन्नै कम्म कीता ऐ। सहज, पीने आस्तै ते में चलो बाद च ट्राई करगी, पर पैह्लें थुआढ़ी मम्मी कन्नै गल्लबात करने। दिक्खो जी, में सुनेआ कि माएं दा जेह्ड़ा हत्थ होंदा ना, मुड़ें गी बगाड़ने च बद्ध होंदा, लेकिन तुं'दा मुड़ा मिगी बिगड़दा निं लब्भा करदा ऐ। क्योंकि तुसेंगी इक आराम ऐ, आखदे ना, धियां आराम दिंदियां माऊ गी रसोई च, ते तुं'दा ते मुड़ा ही देआ करदा, केह् गलाना चांह्दे ओ? एक्चुअली आराम ते बड़ा दिंदा, पर जेह्ड़ा गंद पाई दिंदा ना, ओह् मिगी बड़ा इरिटेट करदा। एक्चुअली में आपे बड़ी क्लीनलीनेस फ्रीक ऐ। में इसी आखदी रैंह्दी, टोकदी रैंह्दी कि जो बी करना ना बच्चे, सफाई कन्नै करना। इक चीज बनाने दा तरीका होंदा ऐ। तो में इसी ऑलवेज, मतलब, इ'यै पर्टिकुलरली इसी चीज उप्पर फोकस करनी ऐ कि बेटा, सफाई होनी चाहिदी ऐ। इक चीज बनाने दा तरीका होंदा ऐ, ढंग होंदा ऐ। अगर तुस तिन्न चीजां बी बना दे ओ ते इक इक कड़छी कन्नै बनाओ ना, ते ओह् ज्यादा बैटर लगदा ऐ। ते अदरवाइज मी एह् बड़ी खुशी ऐ कि एह् इंडिपेंडेंट ऐ। अगर समटाइम्स में बाहर बी चली जंदी आं ते एह् अपना मैनेज करी लैंदा, इनफैक्ट अपने भैया गी दिंदा, बट ओह् नौबत आंदी निं। बट मी इ'यां होंदा कि नेईं, में अगर कुछ बनाई, हां, या अगर में कुछ बनाई बी आंदी ऐ ना, ते इसने, मतलब, जो बी अगर एह्दा जो दिल करदा, लाइक मैगी होई गेई, फ्राइड राइस होई गे, चाउमीन्स होई गेइयां, पिज्जा इनफैक्ट होई गेआ, एह् जो, मतलब, एह्दे च ना क्रिएटिविटी बड़ी ऐ, बट I don't understand कि ओह् आंदी कुत्थै ऐ। मतलब, दिक्खो, में इक सोचने आह्ली गल्ल बी ऐ कि दिक्खो, जेह्ड़ा तुं'दा इक टेन्योर हा, जेह्ड़ा मेरा इक टेन्योर हा, ते ओह् किस स्हाब कन्नै हा? किश होर मैंटल स्टेटस हे, लेकिन हून इक 10मीं दे बच्चे च जे रुझान रसोई च ऐ ते किन्नी बड्डी गल्ल ऐ। अद्धे लोक मखालफत बी करदे न कि की मुड़े गी रसोई च लाए दा, तुसेंगी बोलदे न? ऑब्वियसली, कुछ लोक ते एह् बी आखदे एह्दा अटैंशन डाइवर्ट करा दी ऐ, बट मिगी लगदा कि मेरा बच्चा वर्सटाइल ऐ, टचवुड। और में किन्नी बारी आखा दी इसी, "सहज, तुगी नजर ना लग्गी जाए।" होंदा ना, बीइंग अ मदर, में अनसिक्योर फील करदी आं कि जित्थै बी जांदा ऐ, सहज, सहज, सिंगिंग बी बड़ी अच्छी करी लैंदा ऐ। No doubt, he is good in studies also, और टचवुड अगेन, एंड कुकिंग बी परफेक्ट। बस थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा एह्दे च कमी ऐ ना, ओह् आंदे बस क्लीनीनेस फ्री, बस ओह् थोह्ड़ा जेहा घट्ट ऐ, ते बाकी ओह् में इसी करी देना ट्रेन। बाकी ते अग्गें चलो। तुं'दे कोला ना इक मैसेज जरूर लैना चाह्ङ, क्योंकि अज्ज दे दौर च एटलीस्ट जेह्ड़ी मदर न, उं'दा इक, गलांदे न कि इक बड़ा बड्डा योगदान होंदा ऐ। होंदा ते पेरेंट्स दोनें दा ऐ, लेकिन घर च एटलीस्ट मदर जेह्ड़ी ऐ, जेल्लै बच्चे कन्नै ज़्यादा टाइम स्पैंड करदी ऐ, ते मुड़ें दी गल्ल करचै, कुड़ियें दी गल्ल करचै, ते इक ज़्यादा प्रभावशाली मां दा रोल होंदा। ते तुस जिन्ने बी माता पिता खास तौर पर इस शो गी दिक्खा करदे न, उं'दे थमां केह् गलाना चांह्दे ओ? ते डुग्गर दा खान पीन जेह्ड़ा इक नमां कांसेप्ट लेइयै अ'ऊं अज्ज तुं'दे घर आई आं, इसदे बारे च तुस केह् गलांदे ओ? एह् बड़ा अच्छा इक तुस, मिगी लगा दा बड़ा अच्छा इक क्रिएटिव आइडिया लेइयै आए दे ओ, क्योंकि लोक अजकल वैस्टर्न ज़्यादा इंडल्ज होआ दे न। एह् पैह्ले जेह्ड़ा तुस आइडिया लेइयै आए दे ओ, में तुसें सारी टीम गी, जेके चैनल गुलिस्तान दी सारी टीम गी मुबारकबाद दिंदी आं। और मेरा being a parent, being a mother, being a lady, में एह् मैसेज दिंदी आं, अगर दिक्खो, जेह्ड़ा एंटी जां नेगेटिविटी होंदी ऐ, ओह् ज़्यादा होंदी ऐ। मैक्सिमम केह् होंदा, लोक आखदे, "मुंडा रसोई च कैह्ली बाड़ा दी, मुंडा रसोई च कैह्ली बाड़ा?" That doesn't matter. अगर बच्चे च कोई टैलेंट ऐ, उसी ग्रूम करो, उसी फ्लरिश करो, उसी सपोर्ट करो। हां, कोई चीज गलत ऐ, उसी रोको। एह् निं कि अगर बच्चा किचन च जा दा ऐ, जेह्ड़े इन्ने इन्ने बड्डे शेफ बने दे, ते ओह् उं'दी बी ते मावां ऐ हियां। पराने जमाने दे खान सामे होंदे मर्द हे। मर्द हे। ते लेडीज ते हून आइयां ना, तुस दिक्खो, ब्याह् च बी ते बनांदे हे बड्डे बड्डे शेफ, अजकल कुत्थै जा दे, कुत्थै जा दे न अजकल? ते बीइंग अ मदर, मेरा एही मैसेज ऐ लोकें गी कि तुस अगर जेह्ड़ा बी बच्चे दी टैलेंट ऐ, उसी ग्रूम करो, उसी अग्गें लेआओ, उसी लोकें करी उसी पीछे नहीं करो। क्योंकि मैक्सिमम क्या होता है कि लोगों के लिए हम पीछे कर देते हैं, "नहीं, नहीं, वो कैसे बोलेगा, वो कैसे बोलेगा, वो क्या कहेगी?" That doesn't matter. अपने बच्चे गी सपोर्ट करो, अगर कोई टैलेंट ऐ ते उसी अग्गें लेआओ। ते इक गल्ल होर में तुसेंगी गलाना चाह्ङ कि दिक्खो, तुं'दी कमांड अंग्रेजी पर बी ऐ, पंजाबी पर बी ऐ ते डोगरी पर बी ऐ, लेकिन सैहज गी जे तुसें डोगरी नेईं सखाई ते फ्ही थोह्ड़ा जेहा माड़ा होई जाना, क्योंकि सैहज दा हत्थ, में चाह्न्नी कि दिक्खो, हर इक भाशा सिक्खना जरूरी ऐ, लेकिन जित्थै तुस रौह्न्ने होन्ने उत्थै दी रीजनल लैंग्वेज उप्पर जे तुं'दी कमांड होई जाए, अग्गूं दा सफर जेह्ड़ा ओह् बेहतर होई जंदा। ते साढ़ी उम्मीद बी ते यंगस्टर्स कोला ही ऐ। बिल्कुल, बिल्कुल। मी निं लगदा ते एह्दे च कोई माड़ी गल्ल ऐ कि बच्चा डोगरी बी बोला दा, हिंदी बी बोला दा, इंग्लिश बी बोला दा। एह् थोह्ड़ी ऐ तुस अपना कल्चर भुल्लियै ते लोकें दे कल्चर अडाप्ट करियै अपने आप गी माडर्न साबित करो, ओह् गल्ल निं होंदी। लोकें जिस स्हाब दा म्हौल होए, वर्सटाइल इंसान ओही होंदा, जिस स्हाब दा म्हौल होए ते बंदा उसी च रज्जी जाए। सो सैहज गाने बड़े अच्छे गाई लैंदा डोगरी, ते I never restrict him कि आपने गाने नहीं है बेटा, क्यों डोगरी गाने? नो, अगर जो टैलेंट ऐ उसी अग्गें लेआओ। अगर बच्चे दा अंदरू कोई दिल करा दा किसी चीज बिच गाने दा, ते मतलब करना चाहिदा, पेरेंट्स गी सपोर्ट करनी चाहिदी बच्चें दी। बिल्कुल, जेकर एह् गल्ल करचो, मेरे हत्थ च इस वक्त ऐ कॉफी बाय सहज, जेह्ड़ी पीऐ दस्सां ते कैसी ऐ। सहज, let me just try, तुम्हारा इम्तिहान। Not bad. Try and try and try and try. Error has been removed. सहज, ये आइडिया कहाँ से आया कॉफी बाय सहज? एक बार फिर पूछूंगी। कॉफी बाय सहज मैंने बताया, जैसे स्टारबक्स, हाँ, स्टारबक्स लिखता है ना अपने कप पे नाम, वैसे कप यहाँ मिल नहीं रहे थे, ट्रांसपेरेंट कप जिसको मैं प्रिंट करा पाऊँ। फिर किसी ने मुझे आइडिया दिया कि आप अपने स्टिकर्स बनवाओ, फिर मैंने स्टिकर्स बनवाए और जो भी आता है मैं कप पे स्टिकर लगा के देता हूँ। तो मतलब एक्सपीरियंस तो अच्छा ही रहता है। आज हमारा एक्सपीरियंस भी बहुत अच्छा रहा है। आज का एपिसोड आपको कैसा लगा और अगले एपिसोड्स की अगर बात करें तो क्या कंटिन्यू रखोगे, कैसे अपनी इस टैलेंट को जनता को दिखाओगे? आज का एपिसोड बहुत अच्छा रहा। अगले एपिसोड्स में कोशिश करूँगा अच्छे से अच्छा बनाने की, आप सबको पसंद करवाने की। और डोगरी क्यूजीन बनाऊँगा, कॉन्टिनेंटल बनाऊँगा। और डोगरी में बात भी करूंगा, ये भी बोल। हाँ, डोगरी में बात भी करूँगा, कोशिश करूँगा। परफेक्ट नहीं बोल सकता, बट कोशिश करूँगा। ठीक ऐ, तो अज्ज दा प्रोग्राम तुसेंगी किस चाल्ली दा लग्गेआ, जरूर कमेंट करियै दस्सो। सैहज कोला तुस, पैह्लें बी में गलाया हा कि केह् किश बनाइयै दिक्खना चांह्दे ओ, किस चाल्ली दी रेसिपी ऐ, ओह् बी अस जरूर तुसेंगी दस्सने दा प्रयास करगे। फिलहाल अज्ज दे इस खास प्रोग्राम, यानी कि डुग्गर दा खान पीन, तुसेंगी किहो जेहा लग्गेआ, जरूर साढ़े कन्नै सांझा करो। मिगी देओ इजाजत। ते अज्ज दे इस खास प्रोग्राम गी स्पैशल बनाने आस्तै इक कल्ली मेरा योगदान निं ऐ। टीम मैंबर दी जेकर एह् गल्ल करचो, साढ़े कन्नै कैमरामैन सुनील होर हे, साढ़े कन्नै कैमरामैन अजय होर हे, ते कन्नै सानूं लेआने आह्ले हे साढ़े कन्नै विक्की होर। ते इन त्रै नामें दी वजह कन्नै अज्ज एह् पूरा एपिसोड जेह्ड़ा ऐ, ओह् सक्सेसफुल होई सकेआ। इक टीम वर्क ऐ ते इक टीम गी लेइयै अ'ऊं बी जेह्ड़ा ऐ, अग्गें बी कोई किश ना किश एपिसोड जेह्ड़े त्रिक्खे त्रिक्खे, खट्टे मिट्ठे लेआंदी रौह्गी। फिलहाल देओ इजाजत, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली। सहज, ये तो बोलना पड़ेगा। जय डुग्गर, जय मां बोली। इतने प्यार से नहीं, थोड़ा जोश। जय डुग्गर, जय मां बोली। बिल्कुल, जय डुग्गर, जय मां बोली।